नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म रहे विवाह। तो विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर है इंटरटेनमेंट भोजपुरी पर। तो इंटरटेनमेंट भोजपुरी यूट्यूब चैनल पर जो कि प्रदीप पांडे चिंटू जी के विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर के दर्शक लोग देखले बानी और प्यार दौड़ दिले बानी। करीब 30 मिलियन जो कि विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर के दर्शक लोग देखले बानी और प्यार दौड़ दिले बानी। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के अब तक फिल्म किसी भी फिल्म में जो कि 30 मिलियन व्यू न प्राप्त करेगा, जो कि ऑफिशियल ट्रेलर। तो विवाह फिल्म के इकलौता ऑफिशियल ट्रेलर बा जो कि इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर जो कि 30 मिलियन व्यू प्राप्त कैले बा। तो आप लोग के बता दी कि एगो नया रिकॉर्ड, एगो नया इतिहास रच दिले बानी जो कि प्रदीप पांडे चिंटू जी के ऑफिशियल ट्रेलर। तो आप लोग के बता दी अभी तक 100 में से 95% दर्शक लोग जो कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह के ऑफिशियल ट्रेलर देख ले बानी। अगर आप लोग ऑफिशियल ट्रेलर देख ले बानी तो आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह के ऑफिशियल ट्रेलर आप लोग के देखे में कैसा लगा। काहे कि विवाह फिल्म बा जो कि अश्लीलता से बचकर फुल्ली पारिवारिक फिल्म बा, फुल्ली पारिवारिक फिल्म जो कि विवाह फिल्म बा। तो विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर के जो कि इंटरटेनमेंट भोजपुरी जो कि यूट्यूब चैनल बा उसी पर जो कि 30 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर। तो ये एगो रिकॉर्ड बा, एगो नया इतिहास बा। तो आप लोग के ई रिपोर्ट के बारे में और रिकॉर्ड के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।